मुखे विष्णोः कंठे वृत्रसुरः गुणे तत्रस्थ ब्रह्मः मध्ये मातृणासुरः उक्षौ सागरासुरः सप्तदेवासुर ऋग्वेदो चतुर्दशवेदो धर्मः अंगैस्तेदासुरः कलशामसुरः चालुं शांतिकमकानिके अग्निवासुरभवः एला भक्त सकल नमस्कार जय ओम शुक्लांबरधं विष्णुं सजवर्णं सर्वजम्मः प्रसन्नवरं जायेत् प्रभुग्रामसाम्बेः आजानुपात् कुञ्जानवारसः अनेकदं तम्बक्षाणां एकदं तुम्बास्महे गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्मः तस्मै श्री गुरुवे नमः शुभकाय नमः गणपतिदेवस्य चक्रिका उपभूवे संस्कारं చేయండి ఓం శుభకాయ నమః దగ్గరికి వెళ్ళండి శుభకాయ నమః ఓం ఏకదంతాయ నమః ఓం కపిలాయ నమః ఓం గజేంద్రాయ నమః ఓం లంబోదరాయ నమః ఓం విఘ్నాయ నమః ఓం విఘ్నాసాయ నమః ఓం ధూమకేతురే నమః ఓం గణాధిష్టాయ నమః ఓం పాలచంద్రాయ నమః ఓం గజాననాయ నమః ఓం వక్రతుండాయ నమః ఓం సోపగన్నాయ నమః ఓం హేరంబాయ నమః ఓం సమృద్ధాయ నమః ఓం సర్వసిద్ధాయ నమః ఓం శ్రీ మహాగణాభ్యో నమః गणपति नमस्कारान् समर्पयामि देवसत्त्वा सवदप्रद्वः अत्र भाव्यां प्रस्ताभ्यां पुण्यकर्मप्रशंसः श्री महागणाभ्यो नमो